कतनो माइक अगर सीटी मारी नो जब तहर माइक सीटी आता ब्यास लोग के मुंह पर 150 फेंक दो। अब पैसा ना खे तो ईंटो फेंक दो। इनका पर चप्पल फेंक दो। जिगना ट्रैक्टर ड्राइवर नमवा दीपन जी हमारा के दिला बने 51 रुपया पुरस्कार। हार्दिक हार्दिक स्वागत बा, अभिनंदन बा, वंदन बा। ए भाई आज हमने के जकरा द्वार पर आई बनी जा, आज जकरा बबुआ के छठिहार में आइल बनी जा। बबुआ के पापा के का नाम हो? धूपन जी नो। तने वहां के कहा बने तने मंच पर आई तब नो हमने के तने दरस परस तने होई। बबुआ के पापा धूपन जी तने मंच पर आई, भाव लगले बबुआ इहे माने हो। यदि व्यास कब तेरे माई के भजन त बेंजू वाला का भजन बजावे के चाहे। ई ना जे हम गौ तने ये माई आवो आके हमर लाज बचावो। लगस बजावे कि नदिया के बीचे जैसे नैया डोले का दो वही तरी मोर सैया डोले। एगो ताहिना लई गौले बिया कि 2 महीना से लइका हैरान रहत है। आज भर ढील दो ढोणी जनी इहे माने हम बबुआ। तो तने हम माई के सुमिरन गाइब। सावन के पावन महीना चलता नो तो चलता तो तने एगो अंत में भोले बाबा पर एगो कजरियो हमने के गाइब जा। लेकिन तने एगो नायका लई में एगो माई के सुमिरन लैया लगी शिल्पी राज के। अरे पिया मोरा जाहू जन कलकतिया, अरे उहाँ सवतिया बसले। यही लैया पत्नी माई के सुमरन गा। ए माई हमें मई हर पटना आराम बाट डेरा, गावे गावे निमिया पलावेली बसेरा। हमें मई हर पटना आराम बाट डेरा, गावे गावे निमिया पलावेलू बसेरा। कोरी सुमिरनवा दद तारा सनवा कमले रोई हो। निकल जा उलाटत पलट अमाई मोरा दे तारा सनवा ये चारो आई मोरा दे तारा सनवा ये चारो दीपन भाई ट्रैक्टर के ड्राइवर जिगना के धरती से भगवान और का बनौले रही जाई राजभोगी। बबुआ का पापा है नो धूपन जी है नो तनी मंच पाई। अरे के तनी हमें को माला से स्वागत करी न खवा। अच्छा ठीक है बा, कोनो बात नहीं है। तो वहाँ के नाम पर जी हार्दिक हार्दिक स्वागत बा, अभिनंदन बा, वंदन बा। का करो बोलहू बाबा का करो बताई। सावन नो हो आज पहिलका सोमवारी नो हो आ देखत नहीं काका घाम होता बुझाता जे कुआर के घाम का करब। मैं बिया एकदम जान नहीं जे झुरा गइले से रोपनी होई ना त खइबो का खइबो। मैं देश भर के जल ले जाके लोग ढार देता कहाँ भोले बाबा पो भोलहू बाबा का करस औजा जाता रे जल से औजा जाता रे जल से। बताई आषाढ़ सावन में होसन मौसम होके के चाहिए। घाघ कले रहले जे सावन मास बहे पुरवैया तब बैला बेच के कीन धेनु गैया। हार्दिक हार्दिक स्वागत बा। ए बबुआ तब तोहारा सिवाना मई बाटे के हुसाथ
बेटा के पगड़ी माई बाटो तहरा ए बबुआ टुनटुन जादव जी हमरा के दिले बने पुरस्कार टुनटुन जादव है नो बबुआ के अरवा के हैं बबुआ के चाचा अच्छा अच्छा हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा भगवान तारा का बनौले रहस यही तरी मान सम्मान यही तरी बन रहे धोई निधि अनवा दद दरसनवा कबले रोई हो अमाई मोरा दे दोहन दरसनवा ए चरणवा धोई ₹100 के दिल बने पुरस्कार जय गंगा मैया दीपन जी नो बीके हार्दिक हार्दिक स्वागत बा जय गंगा मैया के यही तरी मान सम्मान रह गंगा मैया बनौले रह एगो दूगो ना 20-30 को हो जा सब जय गंगा मैया के नाम से हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन में वंदन बा ए बबुआ तो बरसाते में नु पैसा का महत्व बुझाता कतने तो बिया खाती निकल जाते रहे सर ए ब्याह जी काल हो बा नइखे तो कहती हम बैनवा ले ली थी बाप रे बाप बरसाते में बुझाता पैसा का महत्व का बा हार्दिक हार्दिक स्वागत रही जय गंगा मैया के ही तरह मान सम्मान बना रहे ए माई तड्डू बतिया नैया पतवार बन के आ जा भंवर में नैया पार के लगा तोहरा समनवा दे दब जनवा रोकी न कोई हो अब बड़का स्टैंड बाटे हो दोहन तमाई मोरा दे दोहन हदरा सनवा ए चारा नवा धोई हो जा रह दो रह दो रह दो रह दो